आ रहल बात लइका के त नाशा पताई से दूर दूर तक आता नहीं क्या दारू अच्छा ना लागेला आ सिगरेट अरे वो सिगरेट कहां से पी ओकरा धुआं से एलर्जी बा ओकरा से सरौ कहत नहीं के एगो बिस्कुटिया खाए दो खा गेलन सन सब की बड़ी बहुत सदिया का तो भाई समझाओ एकरा के आ नाश्ता वास्ता तो सब बढ़िया लागल ह यही से हम अंदाजा लगा लेतनी कि रोवा लोग कितना बढ़िया होखे हम लोग का। हां एकदम बाबूजी ए दोगला के मत जाई दी ई हमरा जरे जबरदस्ती क के भागल एकर बापे सरवा नीच के औलाद बा तबे नु एकर बेटा इतना नीच काम कइले बा। ठीक कहत नहीं मारी जरूर चला गिरा के ह अगुआ जी जी हमारा नाम है ठोकन लाल तू बहन चेदो बोलबे मत कर नीमन रिश्ता बोल बोल के हवस के पुजारी के संग रिश्ता लगवा दल। गुजर भाई तू गरियावत काहे ला बड़ा हम का नी सर लड़की देख जाई तो गई इज्जत लूट ली या तू मार देबा एकरा मुंह काहे ना खा दे अभी लूटनी है कहां लूटे के फिराक में नहीं होता ले पानी छोड़ दे लखियो ऐसा ही हमरा एगो इज्जत के नाश क के आइल बाड़े अब का एकनी से हमरा मुंह में मुतवा के मन बेका एक काठी टटले बारे मर दे हमरा से लमहर एकनी में कामना गलान हो गेल बा जोन हमरा सामने तोरा मुंह में मुद्दी ओकनी के गार कदम कुटी कुटी सुनना बाबू 2 दिन के बाद भइल बड़े हमरे जा दूर में देख ले हमरे सर दोगरा बन बड़का घर देख इज्जती समझ ले कि सर बेइज्जती बड़ा सन बेइज्जती कहला त पटक के मुंह में मुद दे सारे उ त हमर दोस्त के बराबर रहे कि इज्जत लूटे के कोशिश कइले रहे हम रहती तो नाना बन गए रहतन। देखी समधी जी हमार ना होखे वाला समधी जी ई सरवा के तरफ से हम हाथ जोड़ के माफी मांगतनी ई जौन गलती कइले बा हम ओकर भरपाई कर देब। सुना ना हां जो गाड़ दे के माफी ना दे सर ए ड्राइवर जो निकाल गाड़ी जो गाड़ी धोआ लेगा सरौ मार ले घुमिया मत कनियो भुगतान तो कर देबो लेकिन लूटल के इज्जतवा कहां से लेके अइबा मुंह में रखे साला एगो गण मारवा के दर्द अक्सर गण मरैला के बादे पता चलता है ना पार्टनर। सुना ना गुजर भाई इनकरा कुछ ले दे के मामला साल्टा लो बाकी हो जो नायका रिश्ता देखे बानी पूरा तन मन धन से ला भर बणस तो बोली ना ठोकन लाल चाचा जी लइकिया देखे कोप जाए के बा ये मदर चदवा के माना करो ना काहे बीच में लड़ दे बोल देता वो रिश्ता गान मारी का ना ठोकन लाल जी एकर बियाह अब की कैसा हूं कराई अब की बारी गलती करी त हम लाड़ पर चढ़ी ठीक बा जब बाप बेटा चाटे के अगार पाइए गइल बड़ा लो तो काले करा के भेज दियो बोकापुर में वाला दोस्त के बेटी के शादी बा ओही जाऊ लड़की आई ओही जा अपन देख दाख लियो सर आ ओही जा हमरो जाके हम चलते ठीक बा प्रणाम प्रणाम। हाँ तुरी बहनी के बाबूजी हई यहाँ पे पैट पाइल बा का हाँ जानता रहे पार्टनर एकरे जंग वाले खाई के बेटियों के जंग मारे तने मन बिगड़ गेला धोके चाप देनी आपकी पारी नाश्ता रहा रिश्ता अरे मैं गो और आदम सारे आपकी पार नया रिश्ता कटल तो मुंह आदम तरह के साला कोनो नजर नजर नहीं खियावत कहीं मर मुआ त न गइलन स रे माधर चोदवा टेंट आला कहां मर गेले रे। जी मलिकार बोली हमनी की सजावट में कोनो कमी रह गइल बा का ना सजावट में त कोनो कमी नहीं खे लेकिन हम राउटी के बहरे जो लोग खड़ा बा उ हमर लार चटे लाइल बा। कैसन बात करतन मलिकार आजकल के लोग अतनो गरीब नहीं खे किरा चाटी आई लोग खाही नु आइल होई अरे जाई कहीं हलवाई के खियाओ चाप के तब नु लोग नाम ही आपके ए हमार लार के माने हम जाई कहे हमरा अपना देह पर अपना काम के लोड बा जो जगह कह हलवाई के खियावे के बरतियो पहुंचबे करी हम से बुझाता। बहन 1400 के गांव में साटा एकदम लागत फंस गेल बनी। ए नाश्ता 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 हितराम नाश्ता। अच्छा चाचा तू सराऊ आदमी ने चिन्हा त मार लात के हगा दे नाश्ता नाश्ता पैसा नाश्ता कौन सरवा करावेला ले नाश्ता के डिमे मुझे ताजा ताजा होगल बा हमनी के होगले खाई तो अब ज्यादा होइन मत पार तहनी के जितना दहेज ले ओकरा उतना ले ले लस छोड़ सका जोने मिलत चुपचाप खइबस कि लात खइबस बताओ
ऐसा सरवा सुअर के बच्चा मारन सो रसमलाई के गुड़ समझता रहन सो माधर चोद गीत के औलाद। अरे खाई लोग शर्माई लोग मत। दुनिया में उतनो खराब लोग नहीं खे कि नाश्ता में होगला मुतल खिया दी। जरूर कोनो वीआईपी मिठाई बा पार्टनर। हाँ ठीक हो तारे पार्टनर। साले अगर ये वीआईपी मिठाई रही तो हमनी के खा लेती सब, बाकी ना खाए सब घर से खा के आइल बनी सब। खा के आइल बनी तो झाट पला चिल्लातनी। बाप दादा तो जीवन भर 2 रुपया में लोग के खेत में गाड़ मरैल तो रउआ का जन्म 56 भोग के सवाद। आ सुनी ना लड़की के बाबूजी, ये साला सब बरतिया के जैसा रहन बा, एकनी के अपना गाड़ के लागल गुड़ चटा दी, ना तो हम लाड़ चटा दी, पेट भर जाई। का है ते बोलती है ना इसका आगे से बोलता रे। बहुत मार मारो ना रे सरवा, हमनी बरतिया ना, हमनी हितई में आइल बनी सा। नाश्ता होता का? अच्छा ओके लागो तो साला हमरे में लेट रहला। और बउआ आ गए बड़ा लोग, आए में कोनो दिक्कत? आ दिक्कत हो तो मत बताइए। हेलो काजी ठोकरलाल जी, रउरा खाली अगोए करा में आगे रहेली। बताई सारा बरतिया लोग आ गइल, नाश्तो पानी कर लख और अब के आवत है। तो का पहले आ जाती तो अपना मौगी से चुमा दुआ देती का? बरात नुआ हुआ बानी, अगर आज का हम अगुवाई कल छोड़ दी तो पूरा बाहर जो गांव भर के कुआरे मर जैसा ठोक बजा के। अगुआ जी कहे के तो ना चाहिए, हमरा कहूं में लाज लगता। हमार मुंह घोड़ी के चूत लेखा बा, हमरो कोई बियाह हो सकता, अगुवाई लगाई ना। काहे ना, लेकिन कौन सरवा किने से बोलता सामने तो आओ। अगुआ जी लाइटो लेके जोड़ता का? ठोकरलाल जी, बियाहे करे खातिर तो हमनी के रउआ शरण में 1.5-2 साल से बानी सो। भले बाप के मार देम गोली, लेकिन रउआ से ना बतिए मो भद्र बोली। अरे हमनी जैसन कुमार के तो रउए एगो सहारा बानी, राजा दशरथ बानी, हमनी के रउ राम लक्ष्मण। प्रणाम। खुश रह सन। ध्यान दिया तनी हमनियो पर। हाँ इतना इज्जत का है, फिर कोनो कांड करबा सका? बुलौले बानी तो लड़की पसंद से कहिए के जइयो सर। ओई मां मदर चुदवा से साचो बुहे देले बा, मोहक जाता ना तो खा जाती। खा ली उस्ताद, वैसे हम ई सब खाइल छोड़ देले बनी। मंच तो मोर तो लोल कर झोटैलू लागो तक हमनी के आवे में कुछ ज्यादा ही लेट कर देनी है सो। नाश्ता तो लाड़ खानी लख, बाकी खाना ही मौज के खाइल जाई। झोरा उरा नहीं खिस लिया आइल काहेला? अरे माई खाती पूरी जलेबी ले चलती सो। जोरे महापात्र के कुपात्र औलाद। वाह समझदार के औलाद। साला लड़की पसंद करे आइल बड़े की पूरी जलेबी ले जाला। जब पेट में रही अनाज तब नु देखबे दुनिया समाज। आतना भीड़ में तोर बाप चिंतो कि कौन लड़की है कौन लड़की के माई हो। ए पार्टनर एगो बात बताओ, ते पैदाइशी माधर चोदस की हमरा के बकचोद बुझले। एमे सोचे के का बा, उ तते बारे साला 5 साल के रही तबे से मेहनत करे लगनी, तब जाके झोटई लइका पैदा भइले माधर चोद। रे आ सुनी ना, हई सरवा कौन ड्रामा लगेले बैग नहीं समझाए? काहे मुंह लटकइले बानी? झिल्ली ना है, रसगुल्ला खाई। रसगुल्ला के जगह पे हमरा कोई जहर घोर के लिया के पिया दे। कितना बेर कहले बानी कि हम बियाह ना करें, हम कोनो दूसर लड़की से प्यार करेनी। जाय दी और बाबूजी अभी हमरा से बियाहे नहीं ठोकले बानी, अभी घरे चली, हम लाते मुके कच्चा रे। दीदिया रे कैसन लड़बक जिया जीवानी, सब कोई शादी के लड्डू खा के पछताला, ई बिना खइला ही गाड़ में पुकपुकाता। अब काची दोबारा खाई, नाश्ता में तो हगल खिया देलन। ऐसे बढ़िया छोट लड़का से मुंह पर छिड़वा देता था। देख तोरा मुंह के हिसाब से तो बनिए खिया देले खलो, झूठा फाई रसगुल्ला खा ले आ शादी होके दे, आ ना तो भरल समाज में नु केने बानी पंडित जी। काहेला हो? उनका से तोरा मुंह में मुतवाई के बा। खियाओ टू अरी, हम तोरा घर जाते तलाक ना देन तो हम 2 बाप के औलाद ना। वो तते चेहरा से लगाता रहे के 2 बाप के बारे। ल है खा। दीदिया रे रसगुल्ला में ऐसा काम मिला के खिया देले है कि जिया जी खाते गांठ चिरा के छितरा गइनी। हमरा से का पूछे तनी? तो पहले ही से रोग या के बियाह रहला। बाबूजी ई त मर गइल, अब हमर बियाह के करा से होई? दमाजी, ए दमाजी, दमाजी, ए दमाजी, अरे उठ जा रे सरवा। सरवा साँचे मर गइल का? लगत हमारी हो अगुवाई कइल फेल हुई, यहाँ से भागले में भलाई बा।
मोड़ मैदान करे गइल हंस ठीक हो तेरे पार्टनर। ये चाचा जी सब तो बरतिया भाग गइलन स। बाबूजी रौरा चिंता मत करी, मरे वाला के मरे दी। अरे दहेज दियाइल बा तो घाटा थोड़ी ना सहल जाई। दोरी यही बड़ी अतिया में से कोनो के कि हमार बियाह होखो। हां ठीक कहत रे बेटी, तू रुको हम अभी धके लिया तनी। एक नंबर के छिनरा ह। आए चल उठ। कहाँ अभी मैदान ना जमर तो अभी सुबेर होके द। सही कह तेरे पार्टनर, ऐसा ही हमने दिन में एक बार से ज्यादा ना करें सब। ए छोटकी, अरे जब दोसर दूल्हा आवते बा तो देखत के बारे अब नहीं मुअल का कोरियावा के उठा के टांग के फेंक दिया। पार्टनर अरे छोड़ी रे, ते मना करबे कि ना रे कि हमरा लड़का पसंद नहीं, हम बियाह ना करेम। आ ते मना कर चाहे मत कर, अगर हम बियाह करके चल गई तो हमार गांव वाला का कहियन सर कि नेवता करे गइला सेकंड मेहरारू से बियाह करके चल आए। एकदम चुप, न तो यही जमाना पुत्र गांठ फाड़।